आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बीजापुर जिला म आज तीन झन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। देश भर म 1 जुलाई ले प्रभावी होइया तीन ठन नवा आपराधिक कानून ल लेके आज राजधानी रायपुर म एक ठिन कार्यशाला राखे गिस। अउ रायपुर के Anti Crime and Cyber Unit के टीम डहार ले ड्रग्स बेचइया पांच झन तस्कर मन ल गिरफ्तार करे गिस। अब समाचार विस्तार ले। बीजापुर जिला म आज 30 झन माओवादी मन ह आत्मसमर्पण कर दिन। एमा ले नौ झन माओवादी मन ऊपर 39 लाख रुपया के इनाम घोषित करे गे रिहिस। राज्य सरकार के पुनर्वास नीति ले प्रभावित होके ए माओवादी मन ह सीआरपीएफ के डीआईजी अउ पुलिस अधीक्षक के आगू म आत्मसमर्पण करिन। खबर के मुताबिक, एसो जनवरी महीना ल लेके अब तक बीजापुर जिला म 180 झन माओवादी मन ल गिरफ्तार करे गे हे। उहें, 76 झन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। उहें, इही जिला के बोड़ा गांव के एक ठन खेत म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले दू झिन नान्हे लइका मन के मौत होगे। ए लइका मन के निधन म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दुख जताइन हे। नारायणपुर जिला के परिवहन संघ के सचिव अउ कांग्रेस नेता विक्रम बैस के गोली मार के हत्या कर दे गे हे। ए घटना ला काली रतिहा के बताए जात हे। मिले खबर के मुताबिक, विक्रम बैस ह बखरूपारा म अपन घर ले घूमे बर निकले रिहिन। उही समय अनजान मनखे मन ह आके ओला गोली मार दिन। विक्रम बैस के मौकच म प्राण छूट गे। घटना के बाद आरोपी मन ह उहां ले भाग गे। पुलिस डहार ले मामला के जांच करे जात हे। छत्तीसगढ़ कांग्रेस ह बीजापुर जिला के पीड़िया इलाका म पाछू शुक्रवार के होए पुलिस अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ ला फर्जी बताए हे। कांग्रेस डहार ले ए मुठभेड़ के जांच करे खातिर आठ सदस्य वाले एक ठन जांच दल बनाए गे हे। ए जांच दल म चार झन विधायक अउ चार झन पूर्व विधायक शामिल हे। ए जांच दल के अगुवई पूर्व विधानसभा उपाध्यक्ष संतराम नेताम ह करही। खबर के मुताबिक, ए मुठभेड़ म 12 झिन माओवादी मन के मौत होए रिहिस। शनिवार के बीजापुर मुख्यालय म ए माओवादी मन के लाश ल लाए गे रिहिस। ए दौरान उखर परिवार वाले मन ह बीजापुर म जाके माओवादी होए ले इनकार कर दिन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म काली ले गर्मी के छुट्टी शुरू हो गे हे। छुट्टी के पहिली दिन मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह अपन न्यायालय म सूचीबद्ध मामला के सुनवाई करिन। संगे संग जुडिशियल शाखा मन म चलत प्रकरण मन के सत्यापन काम के निरीक्षण घलो करिन। देश भर म 1 जुलाई ले प्रभावी होवइया तीन ठन नवा आपराधिक कानून, दंड संहिता ले न्याय संहिता ल लेके आज राजधानी रायपुर म एक ठिन कार्यशाला वार्तालाप राखे गिस। केंद्रीय गृह मंत्रालय अउ पत्र सूचना कार्यालय रायपुर के सहयोग ले राखे गे ए वार्तालाप म बिलासपुर रेंज के पुलिस महानिरीक्षक संजीव शुक्ला ह शामिल होइन। ए मौका म ओमन किहिन कि नवा कानून ल जनता के हित ल ध्यान म राख के बनाए गे हे। ओमन बताइन कि ए कानून के मतलब सजा दे के बजाय न्याय देना हे। नवा कानून म सूचना प्रौद्योगिकी के संगे संग फॉरेंसिक लैब बनाए म घलो जोर दे गे हे। ए कार्यशाला म पुलिस मुख्यालय नवा रायपुर के उपनिदेशक अभियोजन अवनीश चौरसिया ह बतइन कि नवा कानून म ई-रिकॉर्ड के प्रावधान करे गे हे, जेखर जीरो ई-एफआईआर, ई-एफआईआर अउ चार्जशीट ल डिजिटल करे जाही। ओमन बतइन कि राजद्रोह कानून ल रद्द करके देशद्रोह करे गे हे। एखर ले भारत के संप्रभुता अउ अखंडता के खिलाफ काम बर 7 साल के सजा या फेर आजीवन कारावास के प्रावधान करे गे हे। ए कार्यशाला म प्रिंट, इलेक्ट्रॉनिक अउ ऑनलाइन मीडिया के लीगल के संगे संग क्राइम बीट कवर करइया संवाददाता मन ह शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। रईपुर के Anti Crime and Cyber Unit के टीम डहार ले निजात अभियान के तहत ड्रग्स के सप्लाई करे के आरोप म पांच झन तस्कर मन ल गिरफ्तार करे गिस। ए तस्करी टीम म एक झिन जवान नोनी घलो शामिल हे। बताया जात हे कि एमन ह दिल्ली ले ड्रग्स लेके रईपुर म सप्लाई करत रिहीन। खम्हारडीह पुलिस ल सूचना मिले रिहीस कि कुछ जवान लइका मन ह ड्रग्स के सेवन करत हे, जेकर बाद पुलिस के टीम ह ओमन ल हिरासत म लेके पूछताछ करिन, जेकर बाद दिल्ली के चारों झन ड्रग्स तस्कर मन ल गिरफ्तार करे गिस। इखर मन के तीर ले 6600 मिलीग्राम कोकीन, 2100 मिलीग्राम एमडीएमए अउ एक ठन कार घलो बरामद करे गे हे। पुलिस ह बताइन कि आरोपी मन ल शहर म होवइया पार्टी मन म शामिल होके ड्रग्स के सप्लाई करत रिहीन। उहें, बिलासपुर के सरकंडा इलाका ले पुलिस के टीम ह एक झन युवक अउ दू झन नाबालिग मन ल प्रतिबंधित नशीला इंजेक्शन के संग गिरफ्तार करे हे। पुलिस के टीम ह ओखर मन तीर ले करीबन 375 ठन नशीला इंजेक्शन जब्ती करे हे। सरगुजा पुलिस के टीम ह ऑपरेशन विश्वास के तहत आईपीएल क्रिकेट मैच म सट्टा खेलइया तीन झन सटोरिया मन ल गिरफ्तार करिन हे। खबर के मुताबिक, साइबर रेंज थाना अउ कोतवाली पुलिस के टीम डहार ले करे गे संयुक्त कार्रवाई म ए आरोपी मन के तीर ले 19 ठन मोबाइल, तीन ठन पासबुक, दू ठन चेकबुक, 21 ठन एटीएम कार्ड अउ 20,000 रुपया नकदी जब्ती करे गिस। आरोपी मन के तीर ले जब्ती करे गे मोबाइल ले लेनदेन के पुष्टि करे गे हे। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के ठाकुरटोला जंगल के बीच म मनदीप खोल गुफा ल काली श्रद्धालु मन बर खोले गिस। गुफा के भीतर शिवलिंग के पूजा करे खातिर अब्बड़ झन भगत मन ह गे रिहीन। इही समय कुछेक मनखे मन ह मधुमक्खी के छाता ल पथरा मार दिन, जेखर ले मधुमक्खी मन ह दर्शन करे बर गे मनखे मन ल चाबे बर धर लिस। ए दौरान 12 झन मनखे मन ह घायल होगे। खबर के मुताबिक, मनदीप खोल गुफा ल साल म एक घांव अक्षय तृतीया के बाद पड़इया पहिली सम्मार के खोले जाथे। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला म लोकसभा चुनाव के दूसरइया चरण के तहत चुनई म काम म छुट्टी मारे के सेती जिला प्रशासन डहार ले एक झिन शिक्षक ल निलंबित कर दे गे हे। उहें, चार झिन शिक्षक मन ल निलंबित करे के प्रस्ताव ल संचालनालय शिक्षा विभाग रईपुर ल भेजे गे हे। एखर अलावा तीन झन कर्मचारी मन के वेतन वृद्धि ल रोके अउ आठ झन कर्मचारी मन ल चेतावनी दे गे हे। स्कूल शिक्षा विभाग डहार ले गर्मी के छुट्टी म पढ़इया लइका मन बर समर कैंप राखे जाही। ए कैंप म लइका मन ल रचनात्मक गतिविधि ले जोड़े जाही। स्कूल शिक्षा विभाग के सचिव सिद्धार्थ कोमल सिंह परदेशी ह राज्य के जम्मो जिला कलेक्टर मन ल निर्देश जारी करत किहीन कि 15 जून तक स्कूल मन म गर्मी के छुट्टी राखे गे हे। ए दौरान लइका मन बर स्कूल के संगे संग गांव अउ शहर के सामुदायिक भवन मन म समर कैंप राखे जाय। ए कैंप म चित्रकला, गायन, वादन, निबंध, कहानी लेखन, हस्तलिपि लेखन, नृत्य, खेलकूद के संगे संग गांव अउ शहर के जुन्ना ऐतिहासिक गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। खबर के मुताबिक, गर्मी के सेती ए समर कैंप ल बिहनिया 7 बजे ले 9 बजे तक राखे गे हे। अब थोरकुन समाचार सार म सुन लव। कोरबा जिला के पूटा गांव के तीर एक ठिन तेज रफ्तार फटफटी ह अनियंत्रित होके पेड़ ले टकरा गे। ए दौरान दू झिन मनखे के मौकच म परान छूट गे। उहें, एक झिन मनखे के हालत ल गंभीर बताए जात हे। अउ जांजगीर चांपा जिला के रोजगार कार्यालय म 17 मई के प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बीजापुर जिला म आज 30 झन माओवादी मन ह करीन आत्मसमर्पण। देश भर म 1 जुलाई ले प्रभावी होवइया तीन ठन नवा आपराधिक कानून ल लेके आज राजधानी रईपुर म एक ठिन कार्यशाला राखे गिस। अउ रईपुर के Anti Crime and Cyber Unit के टीम डहार ले ड्रग्स बेचइया पांच झन तस्कर मन ल गिरफ्तार करे गिस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।